सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार विधानसभा 2020 के चुनाव लेल मतगणना आज। एग्जिट पोल के हिसाब से महागठबंधन के बनत सरकार। बाकी महागठबंधन के साथे एनडीए भी कर रहलन है सरकार बनावे के दावा। बिहार के अलावे देश के 11 राज्य के 58 सीट लेल मतगणना आज। टाटा लॉन्च कैलक कोरोना किट। विपक्ष नेता तेजस्वी यादव के जगह जगह पर मनावल गए उनका जन्मदिन। गया जी, मुजफ्फरपुर और पटना में पटाखा पर बैन लगा देवल गए है। पटाखा बिक्री पर भी बैन लगावल गए है। महाराष्ट्र हाई कोर्ट से आरटीवी के प्रधान संपादक अर्नब गोस्वामी के अंतरिम जमानत के अर्जी खारिज हो गए। अब वो लोअर कोर्ट में गेलन है। ड्रग मामला में अर्जुन राम का रामपाल के घरे और दफ्तर पर पड़ल छापा। हरदोई में एगो परिवार 50 घंटा तक पानी के टंकी पर चढ़ के कैलन हाई वोल्टेज ड्रामा। 270 के जगह पर बाइडेन के भेटायल 279 मत, डोनाल्ड ट्रंप के मिलल कुलम 214 मत। ई तरह से बाइडेन के अमेरिका में मिलल है भारी जीत। दुनिया के अब बड़ी जल्दी भेटाए कोरोना वैक्सीन। परीक्षण से पता चलल है कि कोरोना वैक्सीन 90% प्रभावी रहा। ऐसा खबर उड़ रहा है कि डोनाल्ड ट्रंप के व्हाइट हाउस से निकलते मोलानीना ट्रंप दे देतन ट्रंप के तलाक। अफगानिस्तानी सेना 14 गो आतंकी के मार गिरौलक। राजगीर में मनावल गए नालंदा जिला के 48वां स्थापना दिवस। छठ पूजा के लेके गया जी के फल्गु नदी के घाट कैल जल है साफ सफाई। गया जिला के जलाशय पर सीयूएबी के शोध अंतर्राष्ट्रीय पत्रिका में प्रकाशित करल गए है। टनकुपा बंधुआ स्टेशन के बीच रेल ट्रैक टूट गए, बाकी सावधानी के चलते कोई तरह के हादसा न होलक। 50 दिन में चेरकी से आगे सिरघाटी जिताप नदी पर पुल बन के तैयार हो जाए, ये दावा कैल जा रहा है। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल 2020 के फाइनल मुकाबला आज दिल्ली और मुंबई के बीच खेला जाए। सुपर नोवाज के 17 रन से हरा के ट्रेल ब्लेजर्स बनल महिला टीम 20 चैलेंजर के नया चैंपियन। और जहां तक मौसम के सवाल है, धूप में गर्मी है, बाकी रात के ठंडा है, माने ठंडा धीरे धीरे बढ़ा। अपने लोगों से निहोरा, मुंह और नाक पर मास्क लगाते, बाहर निकलला पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, घरे अला पर साबुन से हाथ धोते। काहे कि कोरोना के अबले न कोई दवाई निकलल न एकर टीका। जानकारी बचाव है। चली चली एक बार फिर से अपने सभी के बुलेटिन काका के राम राम।